बोला बोला छठी मैया की मिक्स बॉक्स चांदनी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो रामनगर। डीजे अमित तिवारी बड़ा भीड़ लागे देवरू रामनगर के घाटावा बड़ा भीड़ लागे देवरू रामनगर के घाटावा बड़ा भीड़ लागे देवरू रामनगर के घाटावा पहुँचा दौराऊ ठाई के माथावा पहुँचा दौराऊ ठाई के माथावा पहुँचा दौराऊ डीजे अमित तिवारी मिक्स बॉक्स चांदनी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो रामनगर। महिमा महान सारा जानेला जहान हो बनी जाला सुना बिगड़ल सब कर काम हो ए जी चली ना महिमा महान सारा जानेला जहान हो बनी जाला सुना बिगड़ल सब कर काम हो दियरी लिया दी बढ़िया बढ़िया छाठावा के दियरी लिया दी बढ़िया बढ़िया छाठावा
चांदनी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो रामनगर।